राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर काकी ताइयां नै अर बहू बेटियां नै अर मेरे बेटा पोत्यां नै अर म्हारा यूट्यूब पर देखणियां नै सब नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। भाई, आज एक इसी बात बताऊंगी, अक जो मान लो कोई गलती सलती भी हो जा, तो सोच समझ के फैसलो लेणो चाहिए, तगाजा तै फैसलो नहीं लेणो चाहिए। क्यों कई बार के हो सै, जो सच्ची बात हो सै ना, वा भी झूठ हो जा सै। या गुस्से में लिया फैसला हमेशा गलत हमेशा गलत होया करे। तो जीजी, एक राजा की कहाणी सुणाऊंगी। एक राजा थो जीजी, उसके था दो बेटा। अर उसकी राणी गई थी मर। अर वो राजा नै जीजी दूसरी शादी करवा ली। दूसरी शादी करवा ली तो जीजी छोरा हो गया गाभरू। छोरा गाभरू हो गया तो राजा नै के चिंता, अक भाई तो छोरा आप संभाल लेंगा कारोबार नै। तो जीजी छोरा भी खूब मदद करण लाग गया अपणा पिता की, दाम जनता नै संभाल जीजी सारो। रात नै अपणे गेटां पर पहरा भी छोरा ए दे मंत्रियां के साथ। बढ़िया काम, राजा अपणा ठाठ तै सोवै। तो जीजी एक दिन के होयो, एक गेट पर तो एक बड्डो छोरो खड़्यो और एक पर छोटो। तो रात नै 12 बजे अर महल में तै इतनी सुथरी सुंदरी सज धज की अर गेट में कर लिकड़ै थी। छोटा छोरा नै देख ली। छोटा छोरा नै बोल्या, "अक तू इतनी सुंदर औरत अर सज धज की तू इतनी रात नै 12 बजे तू कित जा सै? अर तू कुण सै?" जिब न्यू बोली, "मैं तो राजलक्ष्मी सूं अर मैं तो महल छोड़ की जा सूं।" हाँ। जिब न्यू बोल्या, "तू महल छोड़ की चली जागी तो म्हारे महल में के रहवैगो? हम तो बर्बाद हो जावांगा, हम प्रजा की सेवा किस तरह करांगा?" तो न्यू बोली, "ना, मन्नै जाणो पड़ेगो, मेरी मजबूरी सै।" बोली, "तेरी के मजबूरी सै?" बोली, "आज रात नै राजा मरेगा, आज उसको अंतिम दिन सै।" न्यू बोली, "ये नहीं हो सकता, अक मेरा पिताजी न्यू क्यूकर मर जाएगो?" न्यू बोली, "ना, आज राजा मरेगो, अर राजा मर जाएगो तो मैं भी इस महल में नहीं रहूँ।" न्यू बोल्या, "तू एक बार भीतर चाल, फिर आप देख ल्यांगा।" जीजी बोली, "तू गारंटी ले सै?" बोल्या, "हाँ, मैं गारंटी ल्यूँ सूं।" जीजी वा न्यू भीतर बड़ती अर छोरा नै फट दे गेट बंद कर लियो। गेट बंद करती अर छोरो तो भीतर भाज्यो गयो, जिस कमरा में राजा राणी सोवै था। राजा राणी तो अपणे ठाठ तै सोण लाग रह्या, क्यों वो प्रेम में इतनो करे थो उसतै। तो जीजी जाके छोरा नै देखी ना तो राजा के छाती पर काली नाग न्यू कुल्लण लाग रही। तो छोरो घबरा गयो कि भाई वा सच्ची ही कहवै थी। उन्नै जीजी हाथ में तलवार ले तो वा तलवार न्यू के न्यू अर नाग के फण पर मारी। वो फण पर जा पड़ी। अर उसका खून का छिट्टा उछल की अर वो राणी के होठां पर पड़ गयो खून। तो छोरा नै सोची, अक बाबू तो बचा लियो, इब या माँ मरेगी, माँ भी बचाणी जरूरी सै। वो छोरा नै जीजी न्यू नीचे नै हो की अर एक कपड़ो ले की अर उसके होठां पर तै वो खून पूंछण लाग गयो, तो राणी की आँख उघड़ आई। राणी नै देख लियो, अक भाई यो लड़को सै, तो वो उनकी आँख उघड़ती ए लड़को भाज आयो बारणै, भाज की नै बारणै गेट आगे खड़्यो हो गयो। तड़कै उठ्यो राजा, तो राणी बोली, "तू अपणे बेटा पर कितनो विश्वास करे सै?" जिब न्यू बोल्या, "मैं तो मेरा बेटा पर हद तै ज्यादा विश्वास करूँ सूं। अक मेरा बेटा जिसा तो कोई बेटा है कोनी।" बोली, "अच्छो?" बोली, "हाँ।" "अगर," बोली, "गलती हो तो तू के करे?" बोल्या, "गलती हो तो मैं के नां सै उम्र भर की कैद दूँ के सिर तार दूँ उसको।" तो बोली, "आज तेरा छोटा बेटा मेरे साथ या कहाणी करी।" बोली, "अच्छो।" तो जीजी राजा तो चिंता में पड़ गयो, अक या बात मेरा जचै तो कोनी, अर होई तो होई किस तरह? अर वो छोरा नै वा नाग मार के वो कूड़ादान सो हो सै ना उसके में गेर दियो, उसमें आग जलाया करे राजा महाराजा महलां में। हाँ। हाँ। उनको बसाओ हो। हाँ। तो जीजी उसनै राजा नै बड्डो लड़को बुलायो, बोल्या, "बेटा उरै आ।" बोल्या, "हाँ पिताजी।" बोल्या, "जो कोई गलत काम कर दे उसके साथ के करणो चाहिए?" बोल्या, "पिताजी, गलत काम कर दे तो उसनै के तो, के नां सै, फांसी तुड़वाणी चाहिए, के मतलब उम्र कैद करणी चाहिए।" जिब न्यू बोल्यो, "अच्छो।" अर बोल्यो, "जब खुद को भाई कर दे तो?" जिब न्यू बोल्यो, "वो तो भाई हो और चाहे बेटो हो, कोई भी हो, बकसणो नहीं चाहिए।" तो बोले, "ठीक सै।" तो बोले, "पिताजी, एक बात और तन्नै कहूँ मैं, अक जल्दबाजी में कोई कदम भी नहीं ठाणू चाहिए। ठाणा चाहिए। कोई इसी हो जा सै जल्दबाजी में, अक जो झूठी बात हो सै ना, आंख्यां देखी भी गलत हो जाया करै।" बोले, "वा किस तरह?" बोले, "वा ले तन्नै बताऊं।" बोले, एक राजा थो, और वो राजा ने एक चिड़िया पाल राखी थी, और वा चिड़िया बहुत सुथरी चिड़िया, और उसने गीत सुनाया करती। राजा ने वा चिड़िया इतनी प्यारी लाग्या करती कि राणी भी प्यारी ना लगती। अक उन चिड़िया बिना तो राजा डट्या ही नहीं करतो। कई दिन हो गया तो वा एक दिन चिड़िया बोली, "महाराज, मैं मेरे माँ बापां धोरै हो आऊँ, भाई बूढ़ा हो रहा सै, के बेरा कद मर ज्या।" बोले, "ठीक सै चिड़िया, तू जा और मन्नै दो गीत सुना जा, और तू तगाजा तै आइए, तेरे बिना मेरो जी नहीं लागे।" बोले, "ना ठीक सै, मैं तड़कै आ जांगी।" जीजी वा चिड़िया चली गई, चली गई तो माँ बापां तै मिल ली। एक दिन डटी, दूसरे दिन बोली, "पिताजी, मैं जा सूं।" बोली, "बेटी, तू जा तो सै, और ले म्हारो के बेरो हम कितना दिन का सां, तन्नै एक चीज दूंगी, और या वो राजा नै दे दिए। वो राजा यो चीज खा लेगो ना, तो कदे भी बूढ़ो ना होगो, और इसा को इसो रहेगो। वो अमर फल थो।" तो जीजी उन चिड़िया की माँ नै वो अमर फल दे दियो, तो चिड़िया अपनी चोंच में पकड़ के नै उड़गी। आगी तो जीजी टेम लाग्या करतो, राही में रुकणू पड़्या करतो। तो वा एक पेड़ पर बैठ गई, वो पेड़ में थो एक खरखोडर। वो अमर फल उसका में धर के चिड़िया अपने पेड़ के ऊपर बैठ गई। और वो खरखोडर में थी नाग। वो नाग नै न्यू सोची खाण की चीज सै, उसनै भाज के उसका दांत मारया। लेकिन वो तो मांसाहारी सै, वो फल नै थोड़ी खाती। तो उसका दांत लाग गया, तो फल में तो जहर जाणू थोए। भाई चिड़िया तड़कै उठ के नै उसनै तो पकड़ के चोंच में ली आई। बोली, "आगी चिड़िया?" बोली, "आगी।" बोली, "महाराज, मेरी माँ नै एक आप खातर इसी बढ़िया चीज दई सै, अक आप कदे भी बूढ़ा ना होगा।" बोले, "ठीक सै, तो ल्या वा चीज तो मैं खांगो।" जीजी राजा वो अमर फल नै लेके न्यू मुंह कानी कर्यो नै, ऊपर मंडेर पर बांदर बैठ्यो थो, वो बांदर नै देख लियो। और बांदर नै वा झपटी मार के नै खोस ले गयो। और बांदर नै ज्यों ही वो अमर फल खायो, बांदर छात पर तै ही पड़ गयो और पड़ती ही मर गयो। तो मंत्री थो ना, तो मंत्री न्यू बोल्यो, अक महाराज, देख्या, आप तो इस पर इतनो विश्वास करो था, इस फल में तो जहर थो। और या चिड़िया आपनै मारण खातर ल्याई थी। हाँ, तो जीजी राजा कै तो बहुत छो उठ्यो। जचगी। हाँ, जचगी राजा कै। राजा नै जीजी इतनी सुणते ही चिड़िया की नाड़ तार दी। मरगी चिड़िया। चिड़िया मरगी तो जीजी उसकी जगह जो फल पड़्यो थो ना वो बाग में, उस जगह एक पेड़ जाम्या है। और पेड़ जाम्या है तो वो पेड़ कै इतना सुथरा अमर फल लाग रहा। तो मंत्री नै बोल्यो, अक महाराज, इन फलां नै कोई खागो तो वो भी मरेगो, इस पेड़ नै कटवा दो। न्यू बोल्यो, नहीं भाई, इस पेड़ नै कटवाइयो मत ना, लेकिन इस फलां नै मत खाइयो कोई भी। तो जीजी उस महल में जो वो रहा करता ना, दासी और उसको घर आलो, दोनों नौकर रहा करता। वह हो रहा था बूढ़ा और वह था बीमार। तो रात नै वह न्यू बोल्या, सो दोनों बोल्या, अक न्यू तो मौत आवै कोनी। अर इब आपां तो कति तंग आ लिया, ना कोई डॉक्टर की दवाई लागै, ल्याओ ना, ये फल खा के ही मर जावां। हाँ। हैं, तो दुख तो ना पावांगा। उननै जीजी वो फल तोड़ के दोनों नै अर खा के नै दोनों सो गया। तड़कै उठ्या जब तो कति जवान होया पाया। हाँ। जवान होया पाया तो राजा कन गया, बोले, "रे, यो के बात, तम तो इतना बूढ़ा था our new होगी?" बोले, "महाराज, जो यो पेड़ सै ना, इस पेड़ का हम मरणू चाहवां था, हमने ये फल तोड़ के खा लिया।" तो बोले, "भाई, ये तो अमर फल था।" तो जी उसने, वह राजा ने उसका माँ बाप बुलाया, "अक तमने चिड़िया ताईं के दियो थो?" वा न्यू बोली, "महाराज, हमने तो अमर फल दिया था, अक भाई तू राजा ने खुआ दिए, राजा कदे भी बूढ़ो ना होगो, इसा को इसो रहवै।" तो जीजी न्यू के जाण पाटै सै अक भाई राही में वो सांप ने उसके दांत मार राख्या सै, दिया तो उसने अमर फल था। उन्हें तो अच्छी करी थी। इस तो जीजी उसका इतनो पछतावो होयो। अक राजा बहुत पछतायो। अक मन्नै भाई तगाजा तै मन्नै या फैसलो नहीं लेणो था। जब उन छोरां नै राजा तै या कहाणी सुणाई ना, जब राजा के बात निगाह में आई। जब वो राजा ने छोटो लड़को बुलाया और उसते सारी बात बूझी ना, जो लड़का ने सारी बात बताई। बताई, उसकी और बोले, पिताजी नहीं जचा तो वा नाग देख वा पड़ी उसमें, कुंड में। जब उसने वा नाग देखी से, जब राजा ने न्यू कही से, अक भाई जल्दबाजी में कोई फैसलो मत लियो। चिड़िया आली भी तो या कहावत फिर जाए तो चल रही है। हाँ। अक अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। तो जीजी या बात थी।